कहो चाचा काहे काचे धनवा काटतलो नइखे जानो तो कोरोना के तीसरा लहर चलल बा। धनवा काट लेब तबे ना ये कई घर में खाइब ना आइब। अंशुमान का चाचा आज के डेट में इलेक्शन आवते हिनका नियन 20 गो मुखिया कहता ना भैया पा लागी। आ इलेक्शन जीतते कहीं 2010 लैट्रिनवा निकाल दी। डीजे कुंदन राजा। अरे काहे कौआ नियन बोलत ले रे? का बताई चाचा कल यहाँ सुतर रही कौवे मुंह मुंह दहलस। अंशुमान का चाचा चल एगो धंधा ले दू गो फायदा कमाइल जी। कैसे हो चाचा? एगो भैंस लियावल जी, ओके खूब घास भूसा खियावल जी। आ पहला फायदा जवन दूधावा देही तवन, आ दूसरा फायदा जवन रिफाइनिया मुती तवन। का रे गोपी बाहर छिलवा ले घरे छिलवैले की सैलून में? घरे बक बुड़ बक हमारा लगाए ना छिलवैले और चिकन छिले रहती। हो गइल नाराज हमसे हम। ए चाचा चलो खाए 12 बज गईल। तू जो खा ले हम ना खाइब। हम एक दिन आतर दे के खाइला। 6 महीना के भोजन में साल भर खाइला। नो करे ई क्या करतले रे? ना जान थो चाचा एकर कपड़ा में बड़ी ढील हम से उहे हेरा थनी। करे कपड़ा का ढीलवा तो मैं बात छिलाई में चल गई। का चाचा काहे उदास बैठल वाला? का बताई हमारा खेत में एको ठो पानी नहीं के, खाली दरार फाटल बा। एगो काम करो खेते में पोखरा खनवा दो कबो पानी न रही। अब चंदा कैसेट कंपनी की ओर से हम आप लोगन के बीच में बतावे चलत हई कि बुढ़वा में दम बा त काहे बा, ओकरा पीछे राज का बा। डीजे राहुल रोना पार राहुल राहुल रोना पार अंशुमान का चाचा? आज के डेट में हंसियो मजाक कइल कोनो कम बात नहीं खे। हाँ चाचा यो कमावा उहे करेला जेकरा भी कोनो काम धंधा ना रहेला। ये चाचा बड़ी हमार मन करता मुर्गा खाए के हो। आरुक पूर्वक इलेक्शन आयो वाला बा। मुर्गा का दरुयो मिली। अंशुमान का चाचा? बियाह कोयला के दिन कौन बारात लागेला? चाचा बियाह कइला के दिन हगवास रात लगेला। अरे बच्चा सुहाग रात भी तो लागेला। अंशुमान का चाचा? आज के डेट में एगो वोट के कै रुपया दाम बा? चाचा एगो ओट के दाम बा एगो 2 टंगा एगो पौआ।